देख सकते हैं साइकिल और जितना भी सामान ले आवेला लोग बावे यही बीच धार में पार करता। अगर पैर थोड़ा सा भी देखिए कि यह महिला बानी जन सड़क पार करे के दौरान डूबे होगा नहीं जतनी सामान ले आवे बलही बाजार में बलही बाजार जतनी तो अभी जन सड़क पार करता नहीं है टूट गइल बा। हाँ टूट गइल बा। मेरे बात देखनी है कि डूबे भी हो गए। हाँ हम डूबे हो गइल पर जाने ला तबे हम बस गने। ये देखिए अभी 15 दिन भइल ई रोड के बनला 15 दिन से 20 दिन होता लगभग और आज ई बाढ़ आइल और टूट गइल। तो यहाँ के आन्हर सरकार बा अब वही ठेकेदार बा। अरे हम अरे समस्या यहाँ ठेकेदार बहिर सरकार बाटे जे बस ना कि 10 दिन पहले ही रोड बनल हटे हमनी के बोई दिन से सुखला बाहर देखी जे मौत के कुआं में आदमी पड़ल बाटे जाता होना माल जाल लोग लइका देखे। नमस्कार जियो भोजपुरिया हम राजेश। अभी हम पहुंचल बानी माझा प्रखंड के निमुइया गांव में। निमुइया गांव के जन सड़क बावे पूर्ण रूप से टूट चुकल बावे और बाढ़ के पानी अइला से बहुत ही परेशानी होता है। परेशानी के बीच में लोग के आवागमन बावे यहाँ के मौजूद जन गांव के लोग बावे से बात करें कितना दिन पहले सड़क टूट गई। सबसे पहले तो आपके जियो भोजपुरिया के जितना भी श्रोता जनता रूपी देखे वाला जनता से हमार हाथ जोड़ के विनती रही और आशीर्वाद के कामना रही कि रउआ चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी और ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। ये देखिए अभी 15 दिन भइल ई रोड के बनला 15 दिन से 20 दिन होता लगभग और आज ई बाढ़ आइल और टूट गइल। तो यहाँ के आन्हर सरकार बा अब वही ठेकेदार बा जरा के कहल जाला कितनो भी जे यहाँ साइफन कम से कम डाल दिया जे बाढ़ आवत आवे तो ना टूटी रोड तो बाढ़ो साइफनो ना डलाइल तो पुल पास भइल बा तो कागजे जर गइल। कागजे जर गइल तो कादू कार्तिक में बनी अब फिर कादू सूखी तब बनी। तो बताई कि यह बेरा तो हमनी के दुख होता कि ना कम से कम साइफन डला गए रही तो ये दुख के कष्ट ना करे के पड़त ना। बताई केहू हेल के जाता कहीं दहा जाए में डूब जाओ पौने वाला नहीं के अगर डूब जाओ हमें नहीं है तो सरकार का दी 4 लाख ज़्यादा से ज़्यादा रुपया दी 2 लाख रुपया दी इससे ज़्यादा का दी आके परिवार के संतुष्टि दी और कुछ तो ना दी। लेकिन परिवार पर का बीती उस सरकार के और ठेकेदार के लड़का में ना डूबी यहाँ ठेकेदार के घर के लोग ना डूबी यहाँ तो पब्लिक डूबी जनता डूबी। निर्माण कितना दिन पहले भइला सड़क निर्माण समझ ली कि यह 15 से 20 दिन होता है एक काम फाइनल भइल। टूट जाए के कारण का बा? कारण यह बाबे कि गढ़ा जंगर लख गढ़ा छोड़ दियल गई रोड के खाली गिट्टी गिरा के और पूछल जाता है जहाँ पुल के जरूरत नहीं है वहाँ पुल बन गई बा और जहाँ पुल के जरूरत बा वहाँ पुल नहीं है बनल। यही से आज दिक्कत होता है और ठेकेदार से पूछला पर कहत रहन कि ठेकेदार की कागजे जर गई बावे कागजे जर गई बावे तो कागज फिर दिया बावे तो बनी तो फिर पुल बनी। आवागमन लोग के करे में परेशानी होता रहा तस्वीर देख सकतनी। खैर हमनी के ओ पार एक बाद जैमसन इहे डाढ़ भर से एक बाद से जनबा की छाती भर पानी बा एक बाद वो पानी में पार करके वो पार जाइए और लोग के समस्या जानल जाए। तो लोग वीडियो के ज़्यादा शेयर करी वीडियो यूट्यूब फेसबुक देखे के मिली। अगर वह यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं के सब्सक्राइब करी और फेसबुक पेज के लाइक करी। अगर वह क्षेत्र में कोनो समस्या दिखे तो कमेंट करके बताई। तो कहाँ जाता नहीं अपने के बलही बाजार तो का ले बनी ये तेल परवा हो गया तेल परवावे तो में दिक्कत होती आवे जाए में बहुत दिक्कत होता। देख सकते हैं साइकिल और जितना भी सामान ले आवेला लोग बावे यही बीच धार में पार करता। अगर पैर थोड़ा सा भी एने ओने होई तो बाढ़ के पानी में बह भी सकता है। काफी समस्या के बीच बाढ़ के पानी में लोग रहता। देखनी है कि डूबे भी हो गए। हम डूबे हो गए के जानी ला हाँ पैर जाने ला तबे हम बच गए बच गनिया। लेकिन तो मान ली खतरा हो सकता केहू ना खतरा भी हो सका कोई आदमी मर जाइए जे डूब के मर जाई। देखिए हम वह पानी के बात करता नहीं जन सड़क पर जन पानी फैल चुकल बावे और लगातार जन बाकी जल में वृद्धि होता है। निमुइया गांव के बाढ़ग्रस्त इलाका बा और ये मुख्य सड़क बावे ओ पार जाए खातिर। देखिए कुछ लोग और भी उन्हें से आवता उन लोग से भी बात कर ले चुकी इस सड़क पर जन बाकी पानी लग गई बा और पानी लगला के कारण सड़क भी टूट गई बा। सड़क टूट गईला के कारण अगर कोई अनजान व्यक्ति में पार करता तो डूब भी सकता। तो देखिए कि चाचा भी जन बाकी ओ पार से आवत नहीं यहाँ से बात कर जानकारी ले। सड़क टूट गया सर के काफी दिक्कत होत हुई बहुत दिक्कत बा
हमने कोई अथी नहीं के रास्ता से उनके कोनो फायदा नहीं है भाई। रास्ता ही नया बनल है। हाँ अच्छा, तो ये कब से पानी फैल गई बा सड़क पर? ये काल परसों से फैलल बा। काल परसों से तो ये टूट गई बा बीच में? टूट गइल बा। आखिर काहे ऐसा निर्माण भइला कि टूट गइल बा? एकरा क्या व्यवस्था भाई जे साइफोन दे देलगिन तो साइफोन ना दहल दो। तोरो वाला साइफोन लगावे के भी मांग गइल रहनी। हाँ अब इलो ना लगावल लो, अब वहीं साइफोन लेके घुमा के लेके चल गइल लो। यहाँ था पानी हो गइल बाटे, सब जगह सही बा, आ 2 जगह टूटल बा। बहुत बिजोड़ आदमी के जाने आने के बहुत कष्ट होता, डूबता दह जाता। अभी एक महिला भी डूब गई रही है। हाँ एक बार यहाँ डूब गए रही है, हम डूबे जाता रहनी है। अंदाज नहीं मिलत, अंदाज नहीं मिलत, नीचे कटल जाता का? हाँ कटल जाता। समस्या तो जैसे कि देख सकते हैं तस्वीर में, चारों तरफ पानी फैल चुकल बा और सड़क में जन बा ओ पार खाली बा, लेकिन बीच में जन बा कि नया सड़क जन बनल बा, बीच में कटाव हो गइला से सड़क कट गइल बा और गड्ढा बनल बा, जना से समस्या बनल बावे।